जुहार जय माँ समले माँ मंगला हैंडलूम के आपको बहुत बहुत स्वागत हार्दिक हार्दिक अभिनंदन मोर भी नमस्कार है। आज सोमवार है और सोमवार आज किसी स्पेशल जिनिस देखा लगे आम चाहूँ आपन को सावित्री पूरा स्पेशल रु स्पेशल ऑफर आम जेनता कि आपन को 15,000 रु 15,500 टंका जेन पाट मैंने दे पारमु से पाट मैंने ऑलरेडी देखाबार लगे मुझे चेष्टा करमी जेनता कि आनमी बहुत किसीटारे ब्लाउज वर्क भी अच्छे किसीटा नॉर्मल पाट भी अच्छे किसीटा थीम उपरे भी अच्छे देखो जेनता कि आपन को टिके अलग टाइप रो बेस रहबा आ देखो फास्ट देखमा तो गोटे ग्रीन बेस रे इटा आपन को बहुत ही जबरदस्त और बहुत ओसम क्वालिटी रो पाटोटी है आइतर प्राइस टा आसी आपन को 15,500 रुपीस रे 15,500 टंका रे इटा देखबा के मिल जेबा। इटा हला आंचल इटा आपन को ब्लाउज पीस इटा आपन को ऑल ओवर बॉडी ये ऑफर रा 3 दिन लगी है और आपन जते जल्दी चाहू से जल्दी बुक करूँ कि दुकान की विजिट करी अवेलेबल नहीं पारबे। ग्रीन रे मैट मेरून कलर रो कॉम्बिनेशन आउ देखमा जेन देखी पैरोट ग्रीन रे ब्लू कलर रो कॉम्बिनेशन पैरोट ग्रीन रे ब्लू कलर रो कॉम्बिनेशन आ देखो इटा हला आंचल तर ब्लाउज भी वर्क पले आसबा तर ब्लाउज भी वर्क एटा भी आसी जीवा आपन को 15,500 रुपीस रे 15,500 टंका रे इटा माने सब आपन को देखबा के मिल जा। पैरोट ग्रीन रे रॉयल ब्लू कलर रो कॉम्बिनेशन बहुत ही जबरदस्त और बहुत ही A1 क्वालिटी रो पाटोटी है आ उटे देखमा देखो इटा सी ग्रीन रे आपन को रेड कलर देखबा के मिल जीवा। इटा हला आंचल इटा ब्लाउज पीस इटा आपन को ऑल ओवर बॉडी इटा भी आपन को आसी 15,500 टंका रे 15,500 टंका रे इटा उटे देखमा पिंक रे ब्लू कलर रो कॉम्बिनेशन इटा भी आपन को देखबा के मिल जीवा 15,500 रुपीस रे आपन को देखबा के मिल जीवा। आ देखो इटा हला आंचल झूठी आंचल देखबा के मिलबा ब्लाउज पीस मेट ब्लू कलर कॉम्बिनेशन आपन को ऑल ओवर बॉडी पिंक रे रोड डिजाइन रो ब्लू ट्राइवल आर्ट रो काम रहबा। आ उटे देखमा जेना कि ब्लाउज वर्क आपन देखबे पिस्ता कलर रे रॉयल ब्लू कलर रो कॉम्बिनेशन इटा भी ब्लाउज वर्क रहबा। इटा हला आंचल इटा आपन को ब्लाउज सब डिफरेंट वर्क रे डिफरेंट डिजाइन रे आपन को देखबा के मिल जीवा। आ देखो सब ऑथेंटिक कलर कॉम्बिनेशन रे इटा माने आपन को इटा भी आसी जीवा आपन को 15,500 रुपीस रे आपन को देखबा के मिल जीवा। आ उटे देखो कॉपर सल्फेटेड रानी ई कलर कॉम्बिनेशन टा सबकर पूरा बहुत ही फेवरेट कलर है और हीरोइन कांसेप्ट रो साड़ी है। इटा हला आपन को आंचल अपन आंचल बेसिक्स रे आपन खाली झुटी देखि दिबे आंचल बेसिक्स रे मी गुटे देखाबा के आपन चाहे गुटे जिनिस गुटे थीम के जेंदा कि मयूर माने मिसिगिरी गुटे चक्र बना हिचे देखो रूप चक्र आपन देखिछन इरा मयूर चक्र डिजाइन ते रहबा। इटा हला आंचल इटा आपन को ऑल ओवर बॉडी मली पढ़ो डिजाइन रे देखबा के मिली जिबा मली फुल फुटी जैसे जेंदा पूरा हेंता पूरा मली पढ़ो डिजाइन देखबा के मिल जिबा। इटा भी आपन को आसी जिबा 15,500 रुपीस रे 15,500 टंका रे। आ उटे देखमा देखो इरा उटे रॉयल ब्लू रे वाइन कलर रो कॉम्बिनेशन देखबा के मिल जिबा। इटा हला टेराकोटा चक्कर रो आंचल देखबा के मिल जिबा। इतार भी ब्लाउज वर्क आसी जिबा आ इतार भी प्राइस टा मी मेंशन कर दवाली चाहे मैं देखो इटा भी बहुत जबरदस्त कलर रे बहुत जबरदस्त डिजाइन रे इटा भी आपन को आसी जिबा 15,500 रुपीस रे देखबा के मिल जिबा। आर गुटे पीस देखमा जेंदा कि मेरून रे मैट मेरून कलर रो कॉम्बिनेशन मेरून रे आपन को ग्रीन कलर रो कॉम्बिनेशन रहबा बहुत बड़ थीम पाट मान रहबा। देखो इटा हला आंचल पैरोट ग्रीन रे मैट ग्रीन रे आपन को ब्लाउज मिलवा प्लस इतार संगे आपन को मेरून कलर रो ऑल ओवर बॉडी आइतार प्राइस टा भी मेंशन करवा के चाहे इतार प्राइस टा भी आसी जिबा आपन को हे 15,500 टंका रे। आ गुटे देखबा के मिल जिबा आपन को रेड कलर रे पूरा बहुत ही यूनिक और बहुत जबरदस्त कलर कॉम्बिनेशन देखो इटा हला आपन को आंचल कांसेप्ट रहबा। इटा ब्लाउज पीस इटा आपन को ऑल ओवर बॉडी रेड रे रॉयल ब्लू कलर रो कॉम्बिनेशन रेड मेरून कलर रे रॉयल ब्लू कलर रो कॉम्बिनेशन इता भी आपन को मिल जिबा आपन 15,500 टंका रे। आज लगे एतकी लाइक कमेंट शेयर करबा नहीं भूलबे। जय मां समले।